उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के भतीजा आदित्येश्वर शरण सिंहदेव ह बलरामपुर म अवइया विधानसभा चुनाव के सेती कार्यकर्ता मन ले करत हावे चर्चा। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के भतीजा अउ रेड क्रॉस सोसाइटी सरगुजा के अध्यक्ष, संगे संग जिला पंचायत सरगुजा के उपाध्यक्ष आदित्येश्वर शरण सिंहदेव ह अपन एक दिवसीय प्रवास म बलरामपुर रामानुजगंज विधानसभा क्षेत्र में पहुंचिन, जिहां कार्यकर्ता मन संग उंखर भेंट मुलाकात रहिस हे। अइसे माने जाथे कि अवइया विधानसभा चुनाव ल देखत पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन से ओह टिकट के दावेदारी ऊपर चर्चा करे के प्रयास करत हे। ए बैठका म अंबिकापुर नगर पालिका के महापौर अजय तिर्की घलो मौजूद रहिन। विधानसभा टिकट के बारे में आदित्येश्वर शरण सिंहदेव के कहना रहिस हे कि पार्टी के सर्वेक्षण म जेन प्रत्याशी के नाम सबले ऊपर आही, ओला टिकट मिले के संभावना सबले ज्यादा हे। कल संगठन की तरफ से शैलजा जी ने एक चिट्ठी जारी की और संगठन को एक अपने सम्मान के आधार पे सदस्य, जो भी नए कैंडिडेट्स एवं पुराने विधायक अपना नामांकन देना चाहते हैं, उसके लिए ब्लॉक एवं जिले के माध्यम से अपने आवेदन भेजने का प्रक्रिया की शुरुआत की। उसके लिए हम लोग शैलजा जी का भी धन्यवाद करते हैं और संगठन का जो एक सम्मान और एक ओहदा है, उसको बरकरार रखने के लिए भी हम लोग का धन्यवाद करते हैं। उहें, अंबिकापुर के महापौर अजय तिर्की के कहना रहिस हे कि ओहू खुदे पाछू 20 बछर ले लगातार टिकट के दावेदारी करत हे। यदि पार्टी चाही अउ उनला टिकट दिही, तो ओहू चुनाव लड़े बर पूरा तैयार हवय। देखिए, टिकट की बात तो संगठन और पार्टी की बात होती है और हाईकमान जो डिसाइड करता है, हम एक डिसिप्लिन के तहत बंधे हुए हैं और कोशिश ज़रूर हम कर सकते हैं, लेकिन जो डिसिप्लिन के तहत और संविधान के तहत, कांग्रेस का जो संविधान है, उसी के तहत में टिकट जिसको पार्टी चाहेगी देगी। और चुनाव लड़ने का हक, टिकट मांगने का हक तो सभी को है। आज जो है वो कोई पॉलिटिकल नहीं था, चूँकि काफ़ी गैप हो गया था, महाराज साहब भी नहीं आ पाए, तो आदि बाबा और मैं, जो संगठन के लोग हैं और पार्टी के जो कार्यकर्ता हैं, उनसे जस्ट एक विजिट के लिए आए और सभी कोई अच्छे से मिले हैं, अपनी बातें भी रखे हैं और मुझे उम्मीद है कि समय के साथ में सब घाव भरेंगे। फिलहाल कांग्रेस में एक-एक सीट में चार-चार, पांच-पांच उम्मीदवार मन अपन टिकट के दावा पेश करत हें। अब कांग्रेस के नेता मन ऊपर ये निर्भर करत हे कि कोन उम्मीदवार ला जीते के संभावना के देखत टिकट मिल सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।